Sonatech Audio. अच्छा भैया अब आई सोनोटेक कंपनी के VCD के माध्यम से फिर हुआ सबके सेवा हम विजेंद्र गिरी तपेश्वर चौहान जी के संग मुकाबला बा। ए बाबू तई तनी मुकाबला तनी दूसरी बात बा। इनका कब की पारी रसे रसे लाहे लाहे का देह पर फाइल मारे के बा। अच्छा भैया हम विजेंद्र गिरियाम भोजपुरिया भाई लोगन के हार्दिक अभिनंदन नमस्कार बा। बस फिर हुआ सबके प्रेम समय के थोड़ा गिरिया जी के तनी दरकार बा, लेकिन एमे तपेश्वर भाई के नया समाचार बा। बाबू कथा के पहले है एगो गाना ले ली। कौन गाना बाजी? एक जानी अपना एक जाना से चौकट पर बैठल बड़ी बाँच द के कहली कि तारा तनको दानाई नहीं खे का। जैसे कि मर्दे में रारू के झगड़ा में भी मजा बा, राय में भी मजा बा। राय बा तो 30 आ बेराय बा तो 36। पागल कह राय बा तो 30 आ बेराय बा तो 36। मर्दे में रारू के जब बेराय हो जाला तो 36 हो जाला लो, आ जब राय रहेला तो गर्दन में गर्दन सटा के छाती में छाती मिला के एके संगे 63 हो जाला लो। जैसे कितार के स्वर एगो गांव में मर्दे में रारू के झगड़ा हो गई। मर्द में रारू के बोला चली छूट गई, लेकिन दुआरिये पर मर्द में रारू बैठल हो, लेकिन केहू केहू से बोलत नहीं। एक दिन के बात है कि गांव में मछरी मरात रहे। अच्छा मेहरारू देखलस जब मछरी तकलस कि आज यदि उनका सराय रही तो हमरो घर रोहू ले अते न। तो मौगी मुँहे घुमा के कहते कि गांव भर के लोग मछरी मारे तमाशा देखल जाला। तो मौगी कलस के रे तो बोलता रे तो इहो मुँह घुमा के कह रात भर के भूखाइल मरद कहीं मछरी मारे जाला। मौगी कलश की आह दादा बोलत रे तो कलश की त शिखर पर टांगल बा उतार के न खाला। मर्दा कलश की आह दादा बोला चली हो जाई का रे तो यो मुँह घुमा के कहलस मर्दा की लमहर बस शिखर हमरा से भेटाला। तो मौगी फिर मुँह घुमा के कहते कि तो कौनो बहाने से तो घरवा में जाला जाए मुन कौन बाने से घरवा में जाई तो नयन से नयन मिल जाई, देहिया में देहिया सट जाई, फिर हमने के 30 उहे मेहरारू कहतिया के सैया बड़ा उदास बड़ी कहतरी की पति जी दुआरी पर खड़ा बाड़ी। अरे कावना गलतिया के अरे देता बड़ा साजाए राजा आजा हो। मेहरारू कहती है कि भाव देखबो तो देखो कैसे चौकट पर खड़ा बिया कहतिया कि कावना गलतिया के
ताजा ये राजा आजा हो ए राजा आजा हो तहरा खाती खुला दरवाजा ए राजा आजा हो मेहरारू ओठे ओठ लाली बाली ओठे ओठे लाली बाली लागल हमरा गोतर में काहे डहकाव तारो पियावा 76 में मेहरारू कहलस के पिया ओठे ओठ लाली हमारा बाली बारे गोतर में रतिया बिताव पिया जागी के 76 में भोजन बता जा राजा भोगा भा लगा जाए राजा आजा हो सुनतनी कि भोजन बता जा राजा अरे भोगवा लगा जाए राजा आजा हो तहरा खाती खुला दरवा जाए राजा आजा चलो ना तहरा खाती खुला दरवा जाए राजा आजा हो आवा आवा भीतरी आवा रतिया के सेजिया पर निदियो नया वेला रतिया के सेजिया पर निदियो नया वेला हाथ के कंगनावा सजन के बुलावेला किरी किरी कैला ए सैया कहतरी है मेहरा सब किरी किरी कैला देह बात ताजा ए राजा आजा हो खाजा ए राजा आजा हो तहरा खाती खुला दरवा जाए राजा आजा हो
रउआ मानी चाहे मत मानी फोटो लेके सूती राजा चली ना फोटो लेके सूती राजा दाबी अपना छाती में प्रदेश चल जाए हमरा और फोटो लेके आखिर कोहिया लेते हैं रउआ फोटो पर हम सौंपिए दादा फोटो लेके दाबी सैया रोज अपना छाती में नीदियो न आवे पियावा दिन यौरी राती में सैया हमार बात मानी जल्दी बजाई सैया आखी पिंड बजाए राजा राजा हो आवन आया तमुड़ो तो बजा लो कि जल्दी बजा ली सैया अरे आखी पिंड बजाए राजा राजा हो कहरा खाती खुला दारा राजा राजा तहरा खाती खुला दारावा जाए राजा आजा हो चलना तहरा खाती खुला दारावा जाए राजा आजा हो लेकिन विषय पर आ जाए भैया रामचरित मानस विषय बा ओ समय के बात बा की राजा दशरथ जी के जब चौथा पन आ गई एगो प्रजा हंस देले कि राजा निसंतानी बड़े निर्वंशी बड़े राजा के मुंह ना देखे के चाहे राजा के बड़ी दुख लागल कि आज यदि को हमरा लड़का रही कि प्रजा के मेहरारू के मजाल कि एगो राजा के हंस दे कि निसंतानी बड़ा राजा के बड़ी दुख लागल है आ ठीक वही समय में तुलसी बाबा लिखले बानी कि राजा कितना दुखित बड़े एक बारे भूपति मन माही भयउ गलानी मोरे सुतनाही राजा की बड़ी चिंता बाकी आज यदि बेटा रही तो हमरा के निसंतानी लोग ना कही ता राजा वही समय में अपना गुरुजी के घरे पहुंचत रहे अपन दुख कहे खातिर जाके राजा अपना गुरुजी से का कहता रहे जा अपना गुरुजी के नमस्कार कैले हैं महाराज दशरथ जी जा रहल बने अपना दरबार के छोड़ के अपना गुरुजी के दरबार में आज जाके बाबा से कहता रे राजा अरे गुरु हो गोसैया रौरो अरे परतानी पैया रौरा जानते बानी राजा कहले कि बाबा अरे वह तो सब कुछ जानता नहीं अरे गुरु हो गोसैया रौरो अरे परतानी पैया रौरा जानते बानी बाबा हे बाबा जय हो कि पुत्र बिना सुना राजधानी रौरा जानते बानी बेटा बिना सुना राजधानी बाबा जानते बानी राजा कहले कि बाबा इहो रुका जाना तनी घरवा में भरल बाटे सोना से चानी रउआ जानते पानी ई बाबा अयोध्या में सोना चांदी के भंडार भरल बा लेकिन तबु लोग अरे लोगवा कहत बानी संतानी रउआ जानते बानी
बाबा रउरा इहो मालूम बा का मालूम बा हमारा तबाड़ी बाबा तीन तीन गो रानी रउआ जानते बानी हजार तनी का ए बाबा हमरा 3 गो जनाना बड़ी आ तब लोग का कहता अरे हई लोगवा कहत बानी संतानी रउआ जानते बानी लोगवा कहेला नी संतानी बाबा जानते बानी गुरु बसी जी कनिक राजन अरे तू चक्रवर्ती राजा होगो अयोध्यापति नरेश होगो आ तहरा आंख से आंसू राजा राजा धारहु धीरे होई है सुतचारी आ त्रिभुवन विदित भक्त भय भारी राजा से गुरुदेव कहतन कि राजन चिंता मत कर राजा तू एकरा खातिर एगो काम कर दशरथ जी तू एगो काम कर बेटा तारा चाही त राजा मानी लो न हमरो कहानवा त जग के रचनवा करना हे राजन बार बार कहतानी मानी लो कहानवा हे राजा तहरा तो होई है राजा 4 गो ललानवा राजा मानी लो न हमरो कहानवा बचनवा के मानी ले बना हे राजा राजा कर चल जग के रचनवा कहानवा के मान ए राजा महाराज दशा जी जब इतना बात सुनी दंडवत करके अपना गुरुदेव के कनी की गुरुदेव जो क्या गुरुदेव लेकिन गुरुदेव कृपा करके चेला के मदद करे कि लोग हमरा के निसंतानी कहता आइए बाबा से विदा लेके महाराज दशरथ जी अपना मंत्री लोग के साथ में अयोध्या के प्रस्थान करतनी हां कैसे एकरा बाद आओ तपेश्वर भाई की क्या भइल बताओ एकरा बाद देखो कि राजा दशरथ जी के कैसे जग होता और जग में कैसे लड़का होता तपेश्वर भाई बताओ आना तो एकरा बाद हमरा लोग से अपन डेरा हटाओ जिया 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 अच्छा भैया सब भुरुपिया भैया लोग के सब पुरुपिया भैया लोग के प्रणाम बा नमस्कार बा और वह प्यार के चौहाना के इंतजार बा सुननी आप बाबा कहतन कि आज के दुगोला ऐसा न तैसा अरे बाबा तो चौहानवा है राम विवाह में तो तनी महटिया गल लेकिन राम जन्म में ना महटिया आज हम बताई कि दुगोला के गान लेकिन भैया लोगन बात ही बा कि महाराज दशरथ जी के कहानी सुननी है कि महाराज दशरथ जी वशिष्ठ जी के ले गई तो दशरथ जी के कौशल्या जी के कैकेयी जी के सुमित्रा जी के बात हम बाद में बताई लेकिन तनी वो गाना सुनने गिरी जी से सुनना है बैनाथ बाबू कहानी में कहानी में सुननी है कि जे लड़का ना मिलल तो राजा की चिंता हो गई चिंता हो गई बहुत कारण बा ओ से चिंता भइल
अरे वो से चिंता भइल गिरी जी कि सबसे चिंता होला कब आ कि मेहरारू मर्द के लिए कोनो बात कलब कलब के कहल कि सुनतनी सुनतनी तो मर्द के कलपला पर मेहरारू के कलपला पर मर्द के बहुत भारी चिंता हो जाला। वाह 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 तीनों रानी का कहली का सुनली एकरा पहले ही तनी गीतिया के जवाब ले तारकेश्वर बाबू टाइट रहा गाना के बोल रहा कि राजा आ जाहू तो सुनी मारे कहानी वही कहानी में कहानी सुनाए वह गीत के गीत सुनाए। आज का दुगला बाकी लय से बात लय से, गाना के जवाब गाना से, कहानी के जवाब कहानी से और जवानी के जवाब जवानी से। बाबा वाह जी वाह आज हम ना हटिए कैसे रहुआ चलो काशी तो हम घेर के आजा बनारस लेकिन गाना बा बोलोले बड़ी तब बोलोले बड़ी तो मर्दा छुट्टी लेके आई वाह जी राजा जी सुनत नहीं मर्दा कल के सुनत काहे के बोलो लुगा अरे सुननी खबरिया बाहर तो धैनी गाड़ी राजधानी रानी बोलो हतल बहुत बियरी हो जो बोला ले आयो आपका मुंह फुलल बड़ी अरे जब कहे सु तो गोर तानी रानी बोलो हो सुन के खबरिया बाहर धैनी गाड़ी राजधानी रानी बोलो हो तनी समझा न दहु कि रानी बोलो सो अरे कहे सु तो तारी गोरे तानी रानी बोलो हो गिरी जी का गाना का जवाब रहा लेकिन हमार बा वही भाव में बाबा कि एक जनी अब देखी एक जने के तिरकेगा कलपतरी बहतरी कि चोलिया के भार सैया चोलिया ए गिरी बाबा चोलिया के भार राजा यो बना सहाता या सैया जागा हो लिखतर की अरे राजा या जाहो कहे कि ताजा माल देखो बसिया ता राजा या जाहो अरे हिलता भाई ताजा माल देखो बसिया ता राजा या जाहो शर्माने की कोई जरूरत नहीं है ये नर्तकी है कला है लेकिन मेहरारू लिखतिया कि के करा से कहीं सैया दिलवा के बोती रतिया बिताई धोई के खतिया के पतिया तनी और में ही में एक रात से कहीं राजा दिलवा के बोतिया रतिया बिताई धई के खटिया के पोतिया कह तरीके सैया जी सैया निदर दी तोरा गिरी बाबा लय के मार जगली निदर दी रे बलमुआ आई अंत पेशर चौहान जिया कान से जिया सोया निदर दी तहरा कुछ ना बुझाता राजा राजा हो हे राजा राजा हो कहे कि ताजा माल देखो बसिया ता राजा राजा हो वैसा नहीं वैसा ना अरे मेहरारू कहतिया गावा ना करा के सैया
गावना करा की पर देश चली गईल बड़ा वियोग में चिट्ठी लिख दिया है गिरी बाबा आई देखी गनवे पर गनवा चढ़ा देनी लिख दिया गावना करा के पर देश चली गईल गईल परदेसी लौट के घर बन जाइल ए गाँव बना करा की सैया गईल पे हाय देखी केंगा एक टकराउल गीत कहला कि गाँव बना करा के पर देश सैया गईल आ गईल परदेसी तो लवटी न आइल का दुख बा देवरब पृथ्वी के अरे पृथ्वी तिवारी ये गिरी बाबा बुझाइल ना बुझाइल तो बुझवा दिले अभी शुरुआत भइल बा देवरब पृथ्वी के कुछ ना बुझाता जे राजा राजा हो अरे राजा राजा हो राजा राजा हो कहे कि ताजा माल देखो बसी राजा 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 हो दिया दिया हीरो के ताजा माल देख बसी राजा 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 हो लास्ट में मेहरारू को लगे सैया जी एक मन करेला जहर खाई जाई अरे गिरी बाबा काहे अबरवा ओने घूम के ताकत नहीं है ना ताकि एक मनवा गाना हो एक मनवा कोरेला जहरवा के खईती दूज मन करे कि नहीं हरा चली जाई एगो देखनी अनोढ़ा नहीं तनी रही बुझे नहीं पावा जे इहे के जान ले हम जाने का मेहरारू कहतिया कि मुअनु तू ओ अपना फैक्ट्री का फेर मारा है फैक्ट्री का फेर में मनाई का सुना एक मन करेला जहरवा के खाई ए दूसरे मन करे कि नहीं हरवा चली मन में करेला नहीं हरवा चली जाती और का कहतिया कि सैया दर्दी जा रे बेदर्दी गोतनी कतन मारो हे गोतनी कतन मारो गोतिनी राग रागनी के काम है बाबा गोतिनी हे बाबा बार बार गुलाम अली बा हे गोतिनी के दाना मारो इनका ना सहाता ज राजा राजा हो अरे राजा राजा हो कहे कि ताजा माल देखो बसी आता माल देखा बसी आता राजा राजा हो अरे लाइव प्यार में लाइव में कम से अच्छा भैया आप आज अपना कहानी पर इता लइकन खातिर कौनिया हम चाहे गिरी बाबा हमनी में कोनो दोषे नहीं के बापवा चाहे कितनो हुम्मत के गरियावता लेकिन लइकवा चोरा के गिरिए जी चौहान के कैसेटवा बजावता यही से चौहान वही गाना गावता आए तो आज तो भिरान बा आज सोच के आज तो पेशर चौहान बा अरे छोट भाई आ गिरी गोसाई जान के हम ना बोली तो बाप रे बाप का तू गोला तो देखिए ना तन कि तू गोला कैसन होला
लेकिन भाव यहाँ आ गई कि अभी सबके सीट बदलत था। ई के हो महाराज दशरथ जी रानी के कई सुमित्रा कुशीला आहा महारानी का रूप धरल लोगी। राजा दशरथ जी के तीनों रानी बाड़ी चिंता कैसे भरी आय हाय हाय तीनों रानी। ई छोटको न होई के कई बड़ा बुझत रही छोट के हम उघार हो रे हमरा के राजा बड़ा पराने सन प्रिय अरे तनी और न भुगता न तनी और भुगता न आय हाय हाय ई रानी लोग का कहत ए महाराज दशरथ के गोद में लड़का ना दिल गई उहे को चिंता ना रहे। चिंता इत रही हो रहे जे इंद्रासन में जब ना कुर्सी पर इंद्र के कुर्सी पर बैठा तो कुर्सी धोवा दे जाओ इहो बात देख ले कि हमरा के निसंतान जान के कुर्सी धोले बाप महाराज दशरथ की चिंता भइल। लेकिन वो चिंता ले बेसी चिंता भइल कब आ कि रानी लो जाके जब कलप कलप के रो रो के कहे लगल कि हे स्वामीनाथ स्वामी करी कवनो जताना कि होइते एगो सुंदर रानी लोग कहता स्वामी करी कौनो हे जाताना स्वामी करी हे अरे अपना पति के हाथ जोड़ लगी स्वामी करी कौनो हे जाताना ओ खोजी गो सुंदर रानी लोग जाके बैनाथ बाबू लय बदल गई। अच्छा कैसे रानी लोग जाके अब कहता लो रानी रानी जाके कहली कि महाराज भिखारी ठाकुर आगे ले कि सुनी सुनी अरे स्वामी नाथ अपना मर्दों कहां जोड़ दिक्कत बा अजोरी के कहिले हाथ कि करी को नरौरा जतनवा ई राजा जी कहली महाराज दशरथ की रानी कौन ऐसा बात बा कौन फिक्र हो गई। रानी लोग कहते कि मानवा में इहे बा लागलो लगानवा और मनवा में इहे स्वामी लागल बा लगानवा से कि गोदिया में हुई थी ललनवारी सजानवा तो गिरी बाबा सुनी रौरा देई के ध्यानवा से गिरी बाबा सुनी रौरा अरे देई के ध्यानवा से भिखारी धुन में गल चौ हानवा ए जवानवा। लेकिन रानी का कहतरी तने हेल में आवो बाबा कैसे खेलती आहा कहतरी कि खेलैती अरे राजा जी हो ये तीनों रानी के लगन बा अरे है तक के कई बड़ हंसतरी दी अरे खेलैती राजा जी महाराज के चरण छोड़ भी चरण छोड़ भी चरनिया छोड़ भी चरण छोड़ा तनी सा को चला हो आगे आहा तीनों जने का कहतरी का बैठ के कि खेलैती राजा जी हो आर खेलैती सैया जी ए बिजंदर बाबा के करा के चोखा जलने बनी के करा के चोखा में करुआ तेल लगा के मड़ुआ पर दबोर के जन खाई उहे इतना डाफिए बाबा। रानी लोग कहता कि खेलैती राजा जी हो आर खेलैती सैया जी का किशोर भाई ई रानी लोग के मन में लगन बा कि एगो होरिला होइते बैनाथ बाबू अरे तोरा बुढ़ापा में का तैयार हो कह कि एगो बबुआ होइते गोदिया में खेलैती राजा एको सुगना होइते गोदिया में खेलैती राजा हे खेलैती राजा जी हो आर खेलैती सैया जी एगो बाबू होइते गोदिया में खेलैती रानी लोग के कार मान रहे कि बाबू बाबू को खेलैती
अब बबुआ के पलंगा पर झुलैती तो बाबू बाबू का खेलैती बब के पलंगा पर बाबू बाबू का खेलैती अरे पलंगा पर झूलैती जय हो हीरा महारानी जी राजा की तो बाबू बाबू का खेलैती हिरानी नु करमान बा तोहर बुद्धि में हो बाबू बाबू का खेलैती दारा ना ई ना कह कि अरे हे बाबा के देन है कि बेटा से दूध भर धत बाबू बाबू का खेलैती रानी लोग लगन बा अरे अपना पलंगा पर झूलैती तो बबुआ रोईते तो अरे बबुआ रोईते तो छतिया से दूध जर पियोईती ये सन्नू जी बबुआ रोईते तो छतिया से दूध जर पियोईती राजा जी कहे गोहरीला होईते गोदिया मैं खेलैती राजा जी लास्ट भाव का कहली वेद शास्त्र के बात हम अपना बबुआ के सीखैती अपना दुलरू के वेद शास्त्र के बात बलमुआ बबुआ के सीखैती माता पिता के सेवा करे के इहो बुद्धि बतैती वाल्मीकि के सुनाइल बाबा बुझा जी कि वाल्मीकि के अरे रामायण बचावैती राजा जी एगो होरीला होते गुदिया में खेलती राजा जी कैसेट के माध्यम से बात तो कुछ कथा कहानी कम हो जाता लेकिन रानी लोग के कहला से महाराज गई रहनी और हे गुरु वशिष्ठ जी कहनी कि श्री ऋषि वशिष्ठ बुलावा पुत्र काम शुभ यज्ञ भक्ति सहित मुनियाहु दिन हो अग्नि चरी कर पट कर लीन हो चारू कर प्रगट अग्नि जब रहली ओमे से हबी निकलल आ यही रात छूट गल कहानी अब तो हनुमा डाब के कहता कि अब विजंदर बाबा आकत खाई रवया अपन जवानी अच्छा भैया अब सुनी बाप रे बाप इकरे नाम तपेश्वर चौहान जी बारे तपेश्वर भाई बड़ी लयदारी फेटना हो बाप रे बाप लोई के तब बुझा तक मौत खानी गारी के धो देले बड़े मधुमाखी के भाई हवन हैं मधुमाखी के भाई हवन मधुमाखी के भाई हो जाते तब तो मीठासे हो जाती क्या मैं जान तर हाड्डा के भाई होंगे कटिया ता हुआ बोकवा रगड़े के पड़ेला चली तनी कथा इनकर ओ जगह पर पहुंचल बा तपेश्वर भाई के कि राजा दशरथ जी बेटा खातिर जग करा उतरनी जैसे देखी जग के सब कार बारे ने बाबा के चालू बा एकरा पहले तनी है एगो तनी ले ली दुनियादारी में जय हो ओकरा बाद इनकर बीमारी के दवा कह दी तनी कैसे बाप रे बाप ताकत बड़े तब तार के सर काजी तपेश्वर भाई तो ताकत तारे केने जी बाप रे बाप इनकर आंख तन देखा बुझाता कि ओवर ब्रिज हो चली तनी हाई एगो मसाला ले ली पहले एगो मेहरारू अपना मर्द के लगे चिट्ठी लिखतिया अंतरदेशी लिफाफा पोस्ट कार्ड जब लिख के हार गई हां त देहाती मेहरारू एगो इमरजेंसी चिट्ठी लिखला तारकेश्वर इमरजेंसी चिट्ठी हुए कह जाला कि पहला क्लास के लड़का के मेहरारू ध लिया सो अच्छा ए बाबू तनी चिट्ठी लिख दऊ पढ़ता पहला क्लास में पढ़ता हां नाक पर फाइट मारता कलम धइले बा आधा पोत देलस आधा लिख देलस उहे मेहरारू लिखतिया अरे भेजतानी बैरन बुझियाता ए हमार सैया आहो हमार
सैया जी के मालूम क्या बात कि भेजतानी बैरन बुझिया तार ए हमार सैया देखा तो बेसर भाई अरे लॉय से मारा लॉय से अकाल लाठी चलावले मर्दे के रखा पार फोड़बा का लिखा तारी की सैया के मालूम कैसे बताई कि हमरा के किंग अम्बुआना मरले बा कहीं ना फूटल पावे कतहीं ना टूटल पावे लिखा तारी की सैया के मालूम ना कहीं फूटल बा ना कहीं टूटल बा का जाने किंग मरले बा सैया के मालूम ना कहीं फूटल पावे ना कहीं टूटल पावे लेकिन ये राजा पजरी में दर्द बेसुमार ए हमार सैया बोले बा घर में रहर के बिया हो कहे तू पुताई दिला घरवा के दिया हो सैया के मालूम यदि रुआ ना आई तो ये देश के मालिक रुआ घर में केहू नहीं खेलौगा बोले नाही माई बाप तोहार ए हमार सैया लिखतानी बैरन बुझिया तार ए हमार राजा तरी लजिया की बात पिया कैसे के कही हो डॉक्टर चंद्रमा सिंह कैसे के कही हो गिरी के बावे नाती चार ए हमार सैया भेजतानी बैरन बुझिया तार ए हमार सैया भेजतानी बैरन एने देखी बात रह गई दुनियादारी के तनी बढ़िया तक लगार है ना चले तन तपेसर भाई की बीमारी में बाप रे बाप तपेसर भाई तिवारी हो बड़ा बतियोले हो कहतर की केकरा के चोखा खैले बनी आ मड़ुआ के डबल रोटी खैले बड़े हाँ ई तो बतिया पहले ही हम कहले बानी कि तहरा मुंह में उहे समाई डबल मड़ुआ के रोटी हई कुल मुंह देखा तरह ई मुंह तनी स्टैंडर है में घी के पूरी समाला
आई में अखरी मड़ुआ का रोटी समाला आ केकरा खाए के इतना तरह शौक बा कहियो माना कि ओकर गोड़वा फंस गइल गोल्फर में बताओ तहर दशा कैसन होई ठीक बा खा तहारी काम बा वही के खात रह चिल्लात रह ऐठा खाता कि नहीं घरी खाता रे कहत ने कि डांटा लेके चावरा में काहे गोभतर कछुआ मरतल का दू चली तनी कहा बा महाराज दशरथ जी बेटा खाती जग करा रहल बनी एजी के तनी भाव देखा दे बबुआ तिवारी जी तनी भाव देखा दे तारा गांव के हन तनिका के सिखाव पंडित जो त तनी बताओ कि ऐठा के चोखा के करा के ना खाए के गर्दा कोदो का पंडित जी के गांव में रह के मड़ुआ के रोटी मार गज गज खाता रहो इहे महाराज जग कराओ तनी बबुआ रे कि बेदिया पर बैठी बाबा बेदावा पढ़ाइले राजा जी बैठिले हर साई हे आहे राजा जी बैठिले हर साई हे अरे पुत्र के कारणवा राजा जगिया करवनी रानी लोग मंगल गाई है अरे बेदिया पर बैठी मुनि बेदावा पढ़ाई राजा जी बैठिले माना लाई है ए कहता विजेंद्र बाबा मानस में लिखल बा तपेसर भाई के करा के खाई है अरे चौहाना भाई झूठो के चिल्लाई है बीठा खाती महाराज दशरथ जी जग करा रहल बनी बबुआ रे जहानामा में शोर हो गई अरे जहानामा में शोर हो गई राजा कोइले बाड़े जग के रचानवा हो जहाना में शोर हो गई राजा कोइले बाड़े जग के रचनवा जहानामा में शोर हो गई जय हो तपेसर भाई झूठो खानी गवला तू गाना मारे जहाना पाम शोर हो गई चौहाना झूठो तुम गवतर गनवा जहाना में शोर बाबा महाराज जी है जग के शुरुआत करौनी है आ जग जब भइल तार किशोर यही जग में बाबा जब ये आहूत करनी है तो अग्नि देवता प्रकट होके हब लेके खड़ा भइनी कहनी कि महाराज जय हो हे हबी के लिए हल जाओ जय हो बाबा राजा दशरथ जी के दे रहल बनी महाराज जी खड़ा बानी कि राजन ए प्रसाद के ले जा जथा जुग बना के आ तीनों रानी के पवा दी हो एक दिन समय के गो बेटा का तीतर सतर राजा तारा 4 को बेटा होई। राजा ये हबी लेके आ तीनों रानी खातिर जा रहल बड़े दरबार में जय हो आ जाके रनिया लो से कहत रे
भाई देखी तीनों रानी खड़ा बड़ी है ना बोलो है ना बोलो तो इधर आइए ना रानी आइए सर। अब चिंता के लेके कोनो काम नहीं खे ई बाबा के प्रसाद हो आ हाई महाराज लेके खड़ा बनी एकरा के महारानी सब प्रेम से पाई अरे बाबा के प्रसाद हो एकदम दिन दूना रात चौगुना हो जाई राजा तीनों रानी से कहत रे अब जानी मानावा में कर तू फिकीरा खीरा खाला रानिया खाला खियाई राजा जी। महाराज तीनों रानी के खियावत तनी अब जानी मानावा में कर तू फिकीरा खीरा खाला रानिया तो खुल जाई तो कदीरा खीरा खाला खुल जाई तो कदीरा खीरा खाला रानिया राजा कहतन कि रानी लो पहले बिजिंदर बाबा पर के लकीरा खीरा खाला रानिया तब भारी हो जाई शरीर खीरा खाला खाला लो खाला लो खुली जाई तो कदीर खीरा खाला रानिया खुली जाई तो कदीर खीरा खाला रानिया तीनों रानी के महाराज दशरथ जी प्रसाद के पवनी है समय के अनुसार दिन उस समय आवे लागल कि रानी लोग के देहिया पियराए लागल गोड़वा गहराए लागल ओठवा पर फेफरी पड़े लागल तई तीनों रानी महाराज से कहतल कि महाराज बुझा तक कि बाबा के आशीर्वाद हमनी पर पड़ गई जय हो। तब मेहरारून के ए भैया इस संसार के नियम बा बाबा कि कोनो औरत जब गर्भवती होली तब मानवा उनका रसगुल्ला पर मलाई पर बिस्कुट पर ना जाई पड़ जाला। बहुत मेहरारू बच्चे कहली से कि हा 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 चूल्हावा के चूल काटवा मोन करता कि चबा जाई का रे तई तीनों रानी महाराज से कहतलु कहतलु का कि हमार मन कर हो कि हमार मन करे खाए के खटाई पिया भावना मिठाई पिया हो का कि मने कि हमार रहर देख के आवता वो काई पिया भावे ना मिठाई पिया हो हमार मन करता कि रहरी के दाल दे के हम का दी हमार मन करता कि सोनहाई पतनी जोती का रे ए भाई देखी पुरस्कार बहुत आ गई
सहारा जनरल स्टोर गमरिया बाजार प्रोपराइटर सरदानंद सिंह जी, हमारे यहाँ श्रृंगार का सब सामान उचित दाम पर मिलता है। 5 से 1 रुपया पुरस्कार बा। संतोष होटल मेन रोड मीरगंज गोपालगंज 1 से 1 रुपया पुरस्कार बा। विशाल कैसेट कार्नर मोहम्मदपुर मोड़ 1 से 1 रुपया पुरस्कार बा। सब पुरस्कार देवे वाला भैया लोग के नमस्कार बा। पूरा बिहार भर के लोग के जय जयकार बा। लेकिन बाबू तपेश्वर भाई, एक जानी से तनी एक लाइन कहले कि हई देखला किशोर जी, अरे माटी के चोला में कपड़ा के चोली, माटी के चोला में कपड़ा के चोली, अरे चोली में तहरा काबा, इमे काबा हो रे बाबा रे बाबा रे बाबा रे बाबा। रे बाबा रे बाबा रे बाबा रे बाबा। खोल के दिखावो ताहर कैसन ई सामान बा। हमारा बुझाता कौनो बरहम के आस्थान बा। ए भैया रुआ सब पूरा मत मानब, ये आध्यात्मिक बात बा। हमारा बुझाता कौनो ब्रह्म के स्थान बा, यानी इनमें ब्रह्म के स्थान बा। अतने ना रूप का समुंदर सबका से सुंदर, रूप के समुंदर सबका से सुंदर, ताहरा नियर दोसर ना बा। रे बाबा रे बाबा रे बाबा रे बाबा। रे बाबा रे बाबा रे बाबा रे बाबा। कथा गइल बा कहवा कि महाराज दशरथ जी के दरबार में 4 गो लड़का के आगमन होता। ए बाबू, नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरिप्रीता, मध्य दिवस अति शीतन घामा, पावन काल लोक विषय रामा। यह चैत के महीना में राम चारों भाई के अवतार महाराज दशरथ जी के दरबार में होता। आए नहीं कर तन देखला तने गरजल, बाप रे बाप कि यारसी चिलवन चिलवन ढूंढो रे मछरिया। बाप रे बाप, एक दिन मछरी मार के गईले गिरी जी के दुआरिया। बाप रे बाप, ई दोसरा के मेहरारू के व्यवस्था में बड़े, आइकर मेहरारू दोसरा के अनहवा सांप के भरोसा रहतिया। ई मछरी हुए आइकर मेहरारू अब छोड़ दिल बड़ी कहतर के कारवाइन हमरा दुआर पक्का हो रे, ठक ठकी भाग यहाँ से दुआर पर से। ए बाबू, पहले को गाना बत तार के स्वर, एगो कवि का भाव बा तपेश्वर भाई हो। अरे तू तो पियावा के प्यार के भुलाइल बारू, कहीं भतार के प्यार के बिलगा दिल बड़ू।
अरे तू तो पियवा के प्यार के भुलाइल बारू तनी धीरा रह काहे अगुताइल बारू तनी गते रह काहे अगुताई तन धीरा रह पगली धीरा रह की सुना तहरा ही घरावा में ढूकल इयारावा तपेसर भाई चारों ओर से बंद को के 10 दुआरावा अरे पगली सुन तरु तू तो नथुनी से नाक में ना थाइल बारू तू तो नथुनी से नाक में ना थाइल बारू तनी धीरा रह काहे अगुताइल बारू चौहानो जी के कैदा कर्तव्य करे के अबहू से कर गोरी अपन कर कर्म यदि खराब हो जाई लगिए हिसाब करे पिया जब धरम तू तो गिरिजी से सोनो टेक धाराइल बारू तू तो गिरिजी से जंती में धाराइल बारू तनी गते रह काहे अगुताइल बारू तनी धीरा रह काहे अगुताइल धीरा रह लेकिन तपेसर भाई तहार खिसा जो रहला बड़ी मिजाज गदगदा देला सा जानता नहीं सबे पंचई के हुए बाप रे भाई पहले लइकाई में पहलवानी कैले बड़े ए भाई है बड़ी पुरस्कार के बौछार भइला सरोज गिरी जी छपरा जिला पुरस्कार बा हार्दिक स्वागत नमस्कार बा बाप रे बाप पहले देखा तपेसर भाई के ई हमरा संगे एक बेर गई रहे मिलिट्री में वैकेंसी खाती बड़ी पहलवान रहे कहले कि बाबा हमरा के मिलिट्री में बहाली करवा दी लेके हम जब गए अफसर की यहाँ 2-4 आदमी पहले से पहुंचा रहे जब इनकर बड्डी देखले साहेब तो कहले कि ओ आदमी तो ये कामयाब हो सकता है परंतु इसका परीक्षा पहले लेंगे तो साहेब का कहले कि हई जातना लोग जाता है हम 10 गो गाय पोसले बनी अच्छा आए 10 गाय में पहले जे दूध दूह के चल जाई 1 नंबर में ओकरे बहाली हो जाए 10 रूम में 10 जना चल गईले तारकेश्वर हो सब जना दूध तो दूह के आ गईले तपेसर भाई ना आइले काहे जी साहब कहले गिरी जी कैसे आदमी को आपने मेरे यहाँ भेजवा दिया वो आदमी अभी तक नहीं आया
जाके जब यह साहेब के दरबान देखो तरे तो तपेश्वर भाई गाय वाला रूम में नौखन बैठली साढ़ा वाला रूम में दूहता रहे बोले सोढ़वे के भीतर दूह देले बा अतना ही तपेश्वर भाई चला कौन की गाय के बदले साढ़े के दूहे ले आई है बड़ी पुरस्कार आयल हो हमरा गौरी इलेक्ट्रॉनिक्स पटना 501 रुपया पुरस्कार बा वो भाई जी के हार्दिक स्वागत नमस्कार बा अरे बिहार भर के लोगवा के बार बार नमस्कार बा ए बाबू अब देखा महाराज दशरथ जी के दरबार में बबुआ लोग के बधाई में कैसे लोग नाचत गावता तले दरबार में मेहरारू गाँव तारी सा राजा बैठल बड़े अपना सिंहासन पर आ देखा कैसे सोहर होता बाबू हो कि हम तो से पूछी ले अरे कोशिला रानी आवारू अरे सुमित्रा रानी आवारू अरे के कैया रानी ए ललना ए रनिया अरे कवन बरत तू कैलू त पुत्र फलवा पावेलू कवने बरत तू कैलू त पुत्र फलवा पावेलू हे रानी ने कहता बरत में कोई निये कदसी दो आदसी के पारन दो आदसी के पारन ए ललना ए तपेश्वर भाई देखो है ऐठा ना चलो ए ललना अरे भूखल ब्राह्मण के पवनी त पुत्र फलवा पाइले हो ब्राह्मण के जी पवनी त पुत्र फलवा पागैनी हो ये महाराज दरबार में बैठ के सियासन पर आई है रुपया पैसा खजाना लुटाओ तनी यही हाला में तब तक ले डमरू बजावत भोला बाबा राम के दर्शन करे खातिर आ रहल बनी बबुआ रे कैसे कभी कहत रे अरे जोगिया के भेसवा धई के अरे भोला बाबा अइले अरे भोला बाबा अइले से खाड़ा भइले कोसिला अरे दुअरिया होला हर हर महादेव से खाड़ा बाण राजा के दुअरिया होला भगवान के दर्शन महादेव जी करतनी अपना मोहलिया से निकली कोसिला से भइल बाटे बाबा से दी दरवा होला से भइल बाटे बाबा से दी दरवा होला महादेव जी है दर्शन करतानी दरबार में बड़ी भीड़ बा राजा अगरा के आ सोचतानी कि मैं खजाना लुटा दी का आतले भाट पौरिया वही में नाचत गावता गले दरबार में भाई लोग का गावता बधैया एला दरना ला ला बधैया ए राजा बाबू के लेबा बधैया ए राजा बाबू के ले हम
लुटावत लो आ राजा ये लुटाओ तनी खजाना ये लोग का गावता है पवरिया लो ए लोग तनी भाषा देखो तारकेश्वर बाबू बाबू अरे देख ले होश में रहो कैसे गावता लो किया बबुआ ए हे कि सर पे काले काले बाल होरी लगा के सर पे का जय हो सर पे काले काले बाल होरी लगा के सर पे काले काले कहत का बबुआ के मम्मी बड़ा रंग रसिया बबुआ के मम्मी बड़ा रंग रसिया अरे ई बबुआ के पापा बड़े दिलदार सर पे काले काले सर पे काले काले बाल होरी लगा के सर पे काले काले सर पे काले काले बाल होरी लगा के सर पे काले काले मार नाचा तले गाओ तले मोती लुटावल जाता यही में औरी का कहतले बैजनाथ भाई कहतलो का ए हे बबुआ रे कहतलो कि अब बबुआ भइले जस चान खेलब हरी झूमर जाओ बबुआ के मामा खूब फरवावे हरी झूमरी खुशियाली में भगना के का फरमावत रहले अब कपड़ा कि अब कपड़ा थान के थान खेला बहरी झूमर अब बबुआ भइले जस चान खेला बहरी झूमरी बबुआ के मौसा अरे खूब लगा बाबा सारी झूमरी बबुआ के मौसा खूब लगा बाबा सारी झूमरी बबुआ के मौसा कहा करता रे खूब लगा बाबा तारे उरेब नहीं लगवाओ अब जोड़ा ना तो सिंगल खुशहाली में सिंगल लग गई है कि अब जोड़ा मगहिया के पान खेला बहरी झूमर ए बैनाथ भाई आई बबुआ का मौसी आइल बड़ी बबुआ के मौसी खूब मिसा बाबा सारी झूमरी बबुआ के मौसी खूब मिसा बाबा सारी झूमरी आय हाय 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 रे सोगमारी तेहू आइल बड़े करे हाय बबुआ के मौसी सोचा तार कि बाप रे बाप सीवान जिला में लेबर ना मिले तो दूसरा जिला में जाए मिसवाए न ताज कहाँ रहे रे नखा जाना अब सरसो बैठी के बथा न खेला बहरी अब बबुआ भइले जस चान खेला बहरी झूमरी सभे गावता बजावता कहे के बका कि सीताराम बोला ये बाबू खोला कपट के ताला रे जय हो सीताराम बोला ये बाबू खोला कपट के ताला रे कहे तपेश्वर भाई कि ना संग जाई है हाथी घोड़ा ना जाई नवताला हो बड़ा सारिन पमुआ तर तपेश्वर भाई ना संग जाई है सासा ससुरावा ना सारिन ना साला हो
जई है सास ससुरवा ना सारिन ना साला हो अरे ना संग जई है अरे भाई भतीजा ना संग जई है लाला हो सीताराम कह पागल मानवा रे ताहर बन जाई कामवा सीताराम कह चौहानवा रे ताहर बन जाई कामवा एक दिन को दे हम गाजनवा रे कर हरि के बोली रामचंद्र की अच्छा भैया सुननी कि महाराज दशरथ जी अरे रुपया धन दौलत सब लुटोली बाबा मनिहन बिना मौगी कहला हमरा चली कुछ हम कहनी कुछ वहां कहनी लेकिन अब भेजा बाबा कि महाराज दशरथ जी आम धन लुटाओ दनी शंकर भगवान आयल बनी भगवान राम के दर्शन करती तो सोहर मंगल बधाई हम सुनाब रे वसम के लेकिन एक जनी कलप कलप के कहत रही अपना ए मने गोतनी से मने हई ए छोटको कहली हे बड़को से का कहत रही हई लेकिन सचहु कहनु तो कहत नहीं बाबा की ए तार जोड़ी ना लगी आए है अरे हेने तो आनंद हेना मन ना कैसा कहत रही कि एकती चवानी हवे ये सखी हमार एकती चवानी मिलल मारदारे एकती चवानी मिलल मारदारे उ त जिला हिलावे जिला हिलावे सखी जिला हिलावे जिला हिलावे सखी जिला हिलावे ए बैनाथ बाबू हिला के उड़ा देलस गारादारे उ त जिला हिला के उड़ा देल गारादारे उ त जिला हिलावे जय हो जय हो जुग के अनुसार गाना बाकी एगो औरत एगो अपना सहेली से कैसे बजाती है ये सखी अरे चाह पिए जाला रोज देखो चाह खाना आइए सखी बुढ़ावा जवान न वही सब दीवाना तोहरो करम में आगे लगे का मान की नहीं का मरद रहले कि चाह पिए डाले अब रोज चाह खाना बुढ़ावा जवान न वही सब दीवाना इनकर भातार चाह पिए जाले रोज चाह खाना जानते तब बुढ़ावा जवान न वही सब दीवाना काहे कि जब हाथ चमका के ओए होए जब हाथ चमका के बती आवी रे नतिया जिला हाथ चमका
के बतिया बेरी सखी जिला हिलावे अब हैसन सुंदर शरीर बताओ 1 लाख नगद इनकर बाबूजी तिलक देले तो कहतरी ई रोवतरी कहतरी फुटल करम फिर आसारा पर पान कहतरी तोहरे नैहर से चिट्ठी आइल का हो ओ तोहरे लिखल का नैहर भेज के लिखत रू कि फुटल करम फिरल आसारा पर पानी माटी मिलाओ तारे हमरो जवान बड़ा सही हार के फुटल करम फिरल आसरा पर पानी माटी मिला देले इनकर जवानी तकलीफ बइन का काहे कि फुटल करम इन फिरल आसरा पर पानी तू तो गुदियाल बड़ू काहे ता ठीक बा माटी मिलौलस नतिया इनकर जवानी काहे कि इनका से हंस के कबो नाही बतिया भी रे नतिया जीला कबो ना हंस के बतिया भी रे मुना जी जिया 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 ई चिट्ठी लिख के तैयार कर बड़ी कि नैहर भेजा खातिर आ इनकर चिट्ठी संजोग से हमरा मिल गई देखई का का लिखले बड़ी कि तिलक दहेज दिहल गइल सब पानी में बहुत तनी की काहे तनी हंसते कहली जान तनी तिलक दहेज सब देहल गइल पानी ए काहे नाराज बड़ी जान तोर काहे नाराज बड़ी इनकर भातार रोज सुतेला बथानी में ये चिट्ठी लिख के भेज दरू बताओ तर नैहर के लोग तार भाई सुनिए तो का कहिए तिलक दहेज देहल सब गइल पानी में इनकर भातार छोड़ के सुतेला बथानी में ए तो रोज चौहानवा समाझाविरी रोज चौहानवा समाझाविरी कौन बात की काहे कि इनकर बाबूजी तिलक दहेज दिहले उ सब गइल पानी एकर भातार छोड़ के करा के सुतेला बथानी हे तो चौहानवा जब रोज समाझाविरी लेकिन समझाला मन के बा चौहानवा जब रोज सम हम करी रे काहे न घर तकरी का जाई घर हां का जाई घर त हमरा भी लगी ए दादा साचो छक्का ई पक्का हकारी कि रोज चौहानवा समाझाविरी नतिया जिला हिला रोज चौहानवा समाझाविरी लेकिन जिला हिलावे माननीय व्यास विजेंद्र गिरी बाबा से सुनिया सोहर से आई हमरो से सोहर सुनी महाराज दशरथ जी आ रहल बनी महाराज दशरथ जी सोना चांदी लुटा रहल बनी भगवान शंकर भी आयल बनी महाराज दशरथ के दरबार में दशरथ जी आ रहल बनी दरबार से चलल बनी वहां का भी भाट पवरिया सबे झूठल बा हाय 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 तेरी से सोहर बा गौनी हां गिरी बाबा कैसा मास्टर तनी सुर दिखाता है देखिए सोहर के हर बाबा आए हाय हाय क्या बात बा माननीय महाराज दशरथ के पद पर
माननीय व्यास धर्म सिंह बॉडीगार्ड यानी वही बेरा के सिंध खड़गल बा बिगन बा मंटू सिंह शंकर भगवान की सीन लेल बनी हमार शिष्य चेला गोपालपुर निवासी सुरेश जादव जी वो के आवे चाहते भगवान सुनी केगा सोर होला कि एक बात पूछी ले सोहर का गाँव तरी हमारा मौगी के अनहवा खियाव के फेर में बनी अनहवा रो बुझाला ना बुझाला काहे के बाबा हमरा मौगी पर भिरंतम का कोनो जुग के राउर करजा खमंतम सोहर सुनी कि एक बात पूछी ले को सिला रानी औरी मित्र रानी औरी के कोया रानी ये रनिया ये रानी कवने बरत ऐसा कैलू जे पुत्र फलवा पावेलू सोहरेंगा होला करे से एक बात पूछी ले को सिला रानी औरी मित्र रानी औरी के कोया रानी ये रनिया हाय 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 कुशिला जी ए रनिया कवने बरत ऐसन कैलू जे पुत्र फलवा पावेलू खेला खेला भैया ये सोहर पर भगवान चारों भाई का अवतार मिलवा सोहर पर पुरस्कार बा 1051 रुपया सरोजगिरी जिला छपरा लोहरी गांव आई 551 रुपया पुरस्कार आ गई न्यू कैसेट सेंटर सिवान दरबार सिनेमा के सामने जगह तरंग कहा जला आई 1000 रुपया पुरस्कार आ गई और वही जी सिवान बबुनिया मोराय गिरी बाबा सोहर का भाव सुनी केंगा होला बाह मास्टर कैनी हमें कदसी दो आदसी के मास्टर लेकिन है के कई जी के तनी सजावट बढ़िया हो चाहिए क्या कि महाराज के लगे बड़ी कहतरी व्रत में कैलिए कदसी दो आदसी के पारन दो आदसी के पारन ये लालना ललना जोरी प्रत कैनी तावार की पुत्र फलवा पाइले आय हाय कुशिला जी बड़ा खुशहाली मिल बड़ी हे ललना अरे बेटा खेला तरी तन झुमत रह हे ललना योरी व्रत कैनी व्रत पुत्र फलवा पाइल और का पनवा ए बाबू के कहे कोरा में चोरल बड़ू घर पनवा ऐसन बबुआ पातर सो पड़िया ऐसन ढुनमुन सो पड़िया ऐसन ढुनमुन ये ललना है बबुआ के तनी मन से खेलाओ महाराज जी देखो तनी कह कि तहार हे बाबू किछन बड़े गाओ तलो की पनवा ऐसन बबुआ पातर सो पड़िया ऐसन ढुनमुन सो पड़िया ऐसन ढुनमुन ये ललना ए ललना फुलवा ऐसन सुका वार महलिया होला सोहर
राजा के रानी हऊ तो हम राजा के धावन हवी आहई दू जना मंत्री जी बड़े तो सुनो लगी तोहरा को हक बा खिलावे के हमरो हक बगावे के ए लालना फुलवा ऐसा न सुकावर महलिया भई सोहर हे अरे तुलसी दास सोहर गाई गईले गाई के सु नहीं गईले गाई के सु ना गईले ये लालना ए लालना जुग जुग जिए तोर होरी लवा मोहलिया हुला सोहर हे ए लालना जुग जुग जिया ए होरी लवा मोहलिया हुला महाराज के दरबार में अन धन सजी लुटाओ जाता सगी लोग आवता कि भइले लालाना वाता बाजल बजानवा अरे खुशी भइले टरिया में ए गिरी बाबा आजमगढ़ में बलेसर गले तपेसर लेके परोस देले राजा दशरथ के दरबार में कि आई भइल लालाना वाता बाजल बजानवा अरे खुशी भइले टरिया में अरे खुशी भइले टारी में आ धन धन भाग बावे हे राजा दशरथ के अरे धन भाग बावे हो राजा दशरथ के चला हमें कि थारी बाजल बूढ़न अरे धन भाग अब राजा दशरथ के थारी बाजल बुढ़ारी में शंकर भगवान आई बनी शंकर भगवान दर्शन करके मांगत नहीं लेकिन कुशिला जी देत नहीं की भगवान राम छरक छरक करो तनी कुशिला जी शंकर भगवान के दर्शन करते शंकर भगवान के कोरे में यही श्री रामचंद्र जी गनी तो चुप हो गई अजय श्री रामचंद्र के शंकर जी दर्शन करके कुशिला जी के दे देनी अब भगवान शंकर चल जाते हैं देख के जा रहे बनी तले बबुआ फिर रोवे लगले दौड़ के लोग शंकर जी का पकड़ के लगे इतना ना हो इस जोगी बना हमारा बेटा के हमारा बाबू को टोनी वाले बढ़ाओ टोनी वाले बढ़ाओ टोनी वाले बढ़ाओ टोन मत जोगी फकीर हमारा बेटा के कुछ कहले बढ़ाओ फिर भगवान शंकर श्री रामचंद्र के कोरा में लेहनी जब श्री रामचंद्र के कोरा में मंगनी कि कहां बाबू रोते रहे बाबू रोते बड़े भगवान शंकर कोरा में जाते चुप हुए बोल दे सिया रामचंद्र की ये श्री राम जी के शंकर जी दर्शन के नहीं धन्य हो गई नहीं ये है भोला दर्शनवा अब कोई भोलेनाथ दर्शन करके बैनाथ बाबू को शिल्या जी के दे देनी आप भोलेनाथ डमरू बजाओ चल गई तो हमने कहे के बाद समय अब नहीं खे विषय इधर गई कि भगवान शंकर दर्शन करनी हलचल मचलबा कहे के बा वही में कि राजा के भावानावा हो राजा के भावानावा तो राजा के भावानावा हो अरे राजा की भावानावा अब तू लो रानी नहीं खू महाराज के परी बड़ी हम तो पारा हम पारा तू लो परी तो राजा के भावानावा हो राजा के भावानावा राजा के भावानावा हो राजा के भावानावा हे तज होता वे मंगल गान ए बाबू राजा के भावानावा तो जयंती के सिर्फ सोनू टैक्स में गावता चौहानवा आए कराया आगे कैसेट में भेटाएं बाबा तो तुरी मन के गुमानवा तू लोग चलो हमरा संगवा तू लोग चलो हमरा संगवा ए बोलावो तो चौहानवा
तो राजा घरे बाजता बजाना ये बाबू बाजता राजा घरे बाजता बजाना ये बाबू देखो आराम से बैठो भाई देख ली गिरी बाबा स्टाइल राजा घरे बाजता बजाना ये बाबू